लः त्वने मखंम्ह सिमायात वा वलया लः त्वने दस धाःसा असाध्य आनन्द वइ नि। अथे थें तुं व आरसेयात असाध्य मनय् आनन्द वल हं। पहिला भगवानया दर्शन जुया, हे प्रभु, थौं जिगु भाग्यखय् छिगु दर्शन जुल, जि धन्य जुल। जब भगवानं धयादिल, छं न्याम्ह, छं चाहिँ नि न्यागू संस्कार दुम्ह पति श्रीमान माल धकाः फ्वन छं, व ला सुं हे शरीरय् दइ मखु। व जबकि धर्मात्मा, बलवान, संरक्षण याइम्ह, सुन्दरता दुम्ह, अले सर्वगुणखं सम्पन्न जूम्ह, अज्याःम्ह न्याम्ह श्रीमान, न्यागू गुण दुम्ह ला सुं हे जन्मे जुइ मखु धरती। छगू न छगू अवगुण दइपिं दइ दइ धरतीके। अय्‌जूगुलिं छं फ्वंगु चिज जिं फये फइ मखु। थ्व दुने छंगु श्रीमान दइ मखु। मेगु जुनिखय् जक छन्त श्रीमान प्राप्त जुइ धाःबलय् छानाखँ सिमाखँ कुतुं वःगु थें जुल। छाय् भगवानं अय् धयादीगु जुइ खला? भगवानया दर्शन जुयाः नं उलिमछि दुःख छाय् वःगु जुइ खला? दर्शन जक खँ मगाः हं छु झीत। भगवानया दर्शन खँ जक मगाः, याये माःगु कर्म नं झीसं याये माः। आः मनय् वइ, भगवानया छकः दर्शन दुसा ला जि तरे जुइ धाइपिं नं गुलि दु। तर भगवानं दर्शन हे ब्यूगु खः नि वइत ला। तर वं भगवानं धाःगु खँ मन्यंगु जुयाः, भगवान शिवजीया अवतार दुर्वासा ऋषिं धाःगु खँ मन्यंगु जुयाः वइत दुःख हे दुःखया बादल खँ घेरे यात। वइत दुःख हे दुःखया समुद्रखय् डुबे जुल हं, दुःख हे दुःखया अग्निखय् जले जुल हं, वइत यक्व कष्ट वल। छाय्? भगवानयात हेला याःगु जुयाः, पुरुषोत्तम भगवानयात हेला याःगु जुयाः वइत यक्व दुःख वल। भगवान अन्तर्ध्यान जुयाः बिज्यादिल। उखय् व मचायात यक्व दुःख वल। अले भगवान शिवजीं दर्शन बियाः धाल, छ आः वइगु जुनिखय् मांया कोखय् वने माली मखु, व छगू छन्त कृपा बी जिं। अले छन्त मेगु जुनिखय् जिगु छ शरणय् वइ, भगवान कृष्णया शरणखय् छ वनी, छन्त मति वइ, अबलय् जिं छन्त भगवान कृष्णं छन्त उपकार याइ धकाः धयाबिज्यादिल। अले अय् जुयाः थौं व हे मचा द्रौपदी जुयाः जन्म काः वल। द्रौपदी द्रुपद राजाया पुत्री जुयाः जन्म काः वल। तर वइत विवाह याःगु ला खालि अर्जुन नं खः नि। बाल्यकालखय् व मेधावी पुत्री नं मचाबलय् चाहिँ वं भगवानया भक्ति याःगु समयखय् चाहिँ नि वया मनय् चाहिँ नि गय् खँ वल धाःसा, जि थ्व जुनि ला जिं पुरुषोत्तम भगवानयात हेला याये लात। आः जि थ्व जुनि थथें तुं बिते जुइ जुल। आः मेगु जुनि चाहिँ जि भगवान कृष्णया भक्ति याये। स्वयादिसँ, व मचाया अय् मति वल। अले अय् जुयाः वया दिन प्रतिदिन दुःख हे दुःख खँ जक वया जिन्दगी बिते जुल। अले वया प्राण तुते जुल। मेगु जुनि व द्रुपद राजाया पुत्री जुयाः अग्निकुण्डखँ जन्मे जुल। अग्निकुण्डखय् जन्मे जूम्ह मचा द्रुपद राजां नं जिगु मचा जिगु म्ह्याय्‌यात गुम्ह बलवान दु, वं जक जिगु म्ह्याय् नाप ब्याहा याये फइ धकाः धनुषधरया कार्य यानादिल। अले इन्द्र नं, इन्द्र स्वरूप अर्जुन, इन्द्र स्वरूप अर्जुन भगवान चाहिँ नि इन्द्रदेवया स्वरूप जुयाः झाःम्ह अर्जुन नाप वय्‌कःया विवाह जुल। तर विवाह यानालि छेँय् यंकबलय् मां, मां, जिमिसं गय् बांलाःगु वस्तु हयागु दु, छकः स्वयादिसँ धाःबलय् स्व हे मस्वसें न्याम्हसित इनाका धयादिल। न्याम्हसित इनाका धायेबलय् ला थय्‌क स्वल लिपा स्वःबलय् ला का, जिगु वचन जिगु म्हुतुं वने धुंकल, आः छिमिसं व पालन याये हे माः। आः द्रौपदी न्याम्हसिया श्रीमती जुल। उबलय् द्रौपदी यक्व ख्वल, गय् भाग्य जिगु, छम्ह श्रीमान दत धाःसा धकाः पतिव्रता नारी धाइ। जि ला न्याम्ह न्याम्हस्यां श्रीमती जुयेमाल, धिक्कार जिगु जिन्दगी धकाः मिखालय् ख्वबि तःबलय् भगवान कृष्ण झायादिल। हे द्रौपदी, छं पूर्वजन्मखय् भगवान शिवजी नं धयादीगु, दुर्वासा नं धयादीगु पुरुषोत्तम भक्ति मयाःगु जुयाः छं थुलि दुःख कनेमाःगु, थ्व दुःख सीमाःगु। छं पतिं दे, पतिं, पतिं धकाः न्याकः तक धाल। अले छं व जुनि पति प्राप्त मजूगु जुयाः, श्रीमान प्राप्त मजूगु जुयाः, स्वामी प्राप्त मजूगु जुयाः थ्व जुनि छन्त धर्मराज युधिष्ठिर स्वयं धर्मराजा धर्मात्मा हे छंगु पति जुयावल। स्वयं दिक्पाल देव मालिक, स्वयं वायु स्वरूप, वायु भगवान स्वरूप वय्कः छंगु बल ज्वनाः थौं भीम जुयाः जन्म काःवल। स्वयं स्वर्गयाम्ह राजा इन्द्र, संसारयात वश याइम्ह पति इन्द्र, इन्द्र छंगु अर्जुन जुयाः जन्म काःवल। अले न्हाय् च्वंम्ह अश्विनी कुमार, थुइत इङ्गला धाइ, थुइत पिङ्गला धाइ, थ्व बिचय् च्वनीम्हसित सुषुम्ना धाइ। उइत झीसं, झीत शरीरय् रोग वइबलय् पहिला हे न्हासय्त आक्रमण याइ, छाय्धाःसा श्वास फेरे याये मफुत धाःसा झीत हरेक रोगं आक्रमण याइ। अय्जुयाः पहिला न्हासय् वइ छु रोग धयागु नि, यक्व थें झीगु न्हाय् बन्द जुइगु, अले छ्यं स्याइगु, अले नसा नसा स्याना वइगु। अय्जुयाः न्हाय्‌यात न्ह्याबलें सफा तयेगु लागि अनुलोम विलोम कपालभाति झीसं यायेमाः। आः थ्व सूर्यद्यःया प्रतीक, थ्व चन्द्रमाया प्रतीक ला, अले थथे ला क्वाउपति श्वास च्वय् थाहां वनी, थन ला ख्वाउँगुपति च्वय् थाहां वनी। अले अय् यात धाःसा गबलें छ्यं स्याइ मखु। श्वास च्वय् थाकाः क्वकाः, थन ला थाकेगु, थन ला क्वकाकेगु, थन ला थाकेगु, थन ला क्वकाकेगु, गबलें थन ला थाकेगु, थन ला क्वकाकेगु। अय् झीसं कर्म यात धाःसा झीत छ्यं स्याइगु गबलें नं दइ मखु। आः व अश्विनी कुमार हे चाहिँ नि नकुल व सहदेव जुयाः छम्ह न्हाय्‌याम्ह शक्ति अश्विनी कुमार नकुल जुयावल, छम्ह न्हाय्‌याम्ह शक्ति अश्विनी कुमार चाहिँ नि सहदेव जुयावल। अले सहनशीलया स्वरूप व अले सुन्दरताया स्वरूप जुयाः वय्कःपिं न्याम्ह झायादिल। अय्जुयाः भगवान माता द्रौपदीं नं वास्तवय् न्याम्ह पति काःगु धयागु स्वयाः नं न्यागू गुण दाःम्ह स्वरूप कयादीगु। धर्मात्मा, शक्तिशाली, अले संरक्षक, अले सुन्दरता, अले सर्वगुण, सर्वगुणखं परिपक्व जूपिं पाँच पति ला प्राप्त जुल। तर पुरुषोत्तम भगवानया हेला याःगु जुयाः वय्कः 14 वर्ष वनवास वनेमाल। दुःशासनं वया अपमान यात, राजदरबारखं पिहां वनेमाल, सन्यासी रूप धारण यायेमाल। गुलि कष्ट वल वल, उलि कष्ट ला सुं हे नारीत मवं। धरती सुं हे नारीयात, द्रौपदीयात जति दुःख सुइतं हे मवं धरती। छाय् न्याम्ह काय्‌यात छकलं स्यानाबिल। जंगलय् वनेमाल, कर्पिनिगु दासी जुयाः च्वनेमाल, खला, गुप्तवास च्वनेमाल। अले अपमानजनक छेँलं दरबारं पिता छ्वल। अय् अय् दुःख पुरुषोत्तम भगवानया भक्ति मयाःगु जुयाः दुःख वःगु धयागु प्रसंग थन भगवान श्रीकृष्णं नं द्रौपदीयात बाखं कनादिल। सूतजीं नं शौनकादिकपिन्त, अले भगवान श्रीहरि श्री नारायणद्यःं नं नारदजीत, अले भगवान श्रीकृष्णं नं पाँच पाण्डवतय्‌त बाखं कनाच्वन। थ्व हे प्रसंग। अले उकिखे थन प्रसंग छु वल? द्रौपदी व पाँच पाण्डव नं आः चाहिँ जिमिसं थज्याःगु गल्ती याये मखु। आः चाहिँ नि हरेक वर्ष पुरुषोत्तम महिनाखे जिमिसं भक्ति याये। भगवान कृष्ण गोलोकीनाथयात जिमिसं प्राप्त याये धकाः प्रार्थना यानादिल। अले भगवान शिवजी ला अन्तर्ध्यान जुयादिल। अले भगवान कृष्णं नं पाँच पाण्डवयात धयादिल, आः जि द्वारिका वने त्यनागु दु, जिगु भक्ततय्‌सं जितः सःते धुंकल, अले जि छिमित त्वःता वने नि धकाः भगवानं बिदा कयाः झायादिल। झायादीबलय् भगवान कृष्णं नं धयादिल, जिगु भक्ततय्‌सं जितः गबलें नं त्वःती मखु हं। छन्हु जक भक्ति याइ, अले कन्हय् त्वःतीयात भक्ति धाइ मखु हं। भगवान कृष्णं नं धयादिल, थौं छन्हु पुजा यायेगु, कन्हय् मयायेगु, कंसा यायेगु, प्यन्हु मयायेगु, उइत नित्य पुजा धाइ मखु। नित्य पुजा धयागु चाहिँ न्ह्याक्व हे दुःखया भुमरी वःसां नं, न्ह्याक्व हे दुःख जूसां नं व दुःखयात सह याये यं छु। अय्‌जूगुलिं परमात्माया भक्ति याइपिन्सं छुं हे इच्छा याइ मखु हं। अकामः सर्वकामो वा मोक्षकाम उदाहरति। प्रभु, जिगु दुःख दक्वं छिगु शरणय्, छिगु सुख दक्वं जिगु साथखय्। जितः छिगु सुख बियादिसँ, जिगु दुःख छिं कयादिसँ। भगवानं ला दुःखयात एकदमै सरल ढंगं वय्‌कलं स्वीकार याये फु। भगवानं दुःख धयागु वय्‌कःयात थी हे मखु। लागोगे जो दुख तुमको तो दुख तुमको लागसी, याद करो निज सुख तो दुख पाछा भागसी। भगवानं धयादिल, दुःखखय् चाहिँ नि जितः दुःखखय् दुःखखँ थी मखु। स्वयादिसँ। दुःखखय् दुःखखँ थी मखु धयागु गय् ले धाःसा लःखय् च्वंपिं न्यायात गबलें ख्वाः वइ मखु। ला? लःखय् च्वंपिं न्यायात गबलें ख्वाः वइ मखु। झीत ला गुलि ख्वाः वइ नि ला? झी 5 न्हु ति लःखय् च्वन धाःसा छु जुइ? 5 न्हु, 3 न्हु, 8 न्हु तक लः जक त्वनाच्वने, लःखय् जक च्वने धाःसा झी छु जुइ? तर न्यायात लः बिना छु जुइ? अय्‌जूगुलिं भगवानं धयादिल, मीन जल बिना जेनि अदाए, अन्तर्ब्रह्म न खमाए। स्वयादिसँ, मीन जल बिना जेनि अदाए, अन्तर्ब्रह्म न खमाए। आः न्यायात लः बिना वया जिन्दगी दइ हे मखु, तर न्यायात ख्वाउँगु लः धयागु गबलें न्यने दइ? हला, अय्‌जूगुलिं झी छेँ लगिल धाःसा ला झीगु छेँया अक्सिजन, टेम्परेचर मिले जुइ मखु। अय्‌जुयाः चाहिँ नि छेँ चाहिँ नि क्वाःगु व्यवस्था मिले याये मालीगु या लःया व्यवस्था फेरे यानाः च्वने मालीगु। तर अथाह समुद्रखय् च्वंपिं न्यातय्‌त व उलि व्यवस्था याये माली मखु। आः पुखुखय् तइपिं न्यायात व्यवस्था याये मालीगु, छाय्‌धाःसा पुखुया लःखय् धयागु उलि शक्ति दइ मखु। समुद्रया लःखय् थें शक्ति दइ मखु। अय्‌जुयाः समुद्रखय् च्वंपिं न्यायात छुं हे व्यवस्था याये म्वाः। हला, अथे थें तुं परब्रह्म परमात्मां नं धाइ, हे भक्तजनत, थौं व द्रौपदीयात द्वापर युगय् भगवान कृष्णं नं दर्शन बिये धुंकालि मतिइ वल कि जिं न्हापाया जुनिखय् कर्म बांमलाःगु याये लात। भगवान पुरुषोत्तमयात हेला याये लात। अय्‌जुयाः कृष्ण एव अक्षरातीत सच्चिदानन्द लक्षणम्, झीगु आत्माया मालिक हे कृष्ण खः। कृष्ण बाहेक झीगु आत्माया मालिक सुं हे मरु। अय्‌जूगुलिं कृष्ण कृष्ण सब कोई कहे, भेद न जाने कोई, नाम एक विध सही, लीला त्रिविध होय। एक कृष्ण वैकुण्ठ का नाथ, दूजा है गोलोकी, तीसरा अखंड परम धाम का, कहते पुराण विवेक। भगवान विष्णुयात नं कृष्ण हे धाइ, गोलोकी भगवानयात नं कृष्ण हे धाइ, अक्षर ब्रह्म भगवानयात नं कृष्ण हे धाइ, अक्षरातीत परब्रह्मयात नं कृष्ण हे धाइ। तर कृष्णया लीला भेद फरक फरक लीला दु वय्‌कःपिनिगु। अय्‌जुयाः कृष्णं नं धयादिल, जितः दक्वसिनं म्हसी मखु। बहूनां जन्मनां अन्ते ज्ञानवान् मां प्रपद्यन्ते। यक्व पुण्यया प्रतापखं जक जितः भक्ततय्‌सं म्हसीका काइ। बहूनां जन्मनां अन्ते। हरितन्त्रखय् च्वयातःगु दु। थ्व चाहिँ गीताया 7 अध्यायखय् च्वयातःगु जुल। यक्व जन्मया पुण्यखय् जक जितः म्हसीकी धाउ। अले हरितन्त्रखय् धयातल, अन्येषां अवताराणां सेवाय पञ्चजन्मेषु करोति तस्य हयग्रीव देवदेव रतिर्भवेत्। वय्‌कलं धयादिल, यक्व जन्म, यक्व देवी देवताया भक्ति याये धुंकाः जक पाँच जन्मखय् जक भगवान देवी मांया भक्तिखय् मति वइ। अले 10 जन्मखय् चाहिँ नि हयग्रीव भगवानया भक्तिखय् मति वइ। अले चाहिँ नि 100 जनी धर्म यात धाःसा जक भगवान चाहिँ नि नारायण द्यःया भक्तिखे मति वइ हं। 1000 जन्म भक्ति यात धाःसा जक भगवान श्रीरामया भक्तिखे मति वइ हं। लाखौं जन्म भक्ति यात धाःसा जक कृष्ण भक्तिखे मति वइ हं। अय्‌जूगुलिं कृष्ण नाम परनाम न भूतो न भविष्यति। व मचायात कृष्ण भक्ति मवः छुं हे कारण मखु हं। भक्ति भचा मगाःगु जुयाः भक्ति मवः वं। भक्ति वय्‌केत नं भक्तिया पुण्य माल नि झीत, खः कि मखु? तुंयात तुं दय्‌के धकाः चाहिँ नि, तुंछि दय्‌के धकाः चाहिँ नि, गुलि जमिनयात झीसं चाः लिकाल, लिकाल, लिकाल। तर उकी गुलि लिकाःसां गुनं गय् गय् थाय् चाहिँ लः वइ हे मखु हं छु। तुंछि दय्‌कसां नं लः मवय् हं। अय्‌जूगुलिं थाय् स्वयाः तुं दय्‌के फय्‌के माः। दक्वमने लः मवय् नं यः। अथे थें तुं भक्ति धयागु नं झीगु हृदय रूपी तुंखे, तुंछिखे, हृदय रूपी भक्ति धयागु तुं रूपी झीगु हृदयखे प्रेम रूपी भक्ति वयेत ला प्रभुया कृपा माः। जिं धया नि छिकपिन्त, आमा धाइ, आमसिमा धाइ, तर व स्वाद व मिठास चाहिँ न पत्ताखे वइ, न जराखे वइ, न सिमाखे वइ, न लप्तेखे वइ, न हागाबिगाखे वइ। खालि फलखे जक अयो स्वाद वइ। परोपकाराय फलन्ति वृक्ष, परोपकाराय दोहन्ति गाव, परोपकाराय वहन्ति नद, परोपकाराय इदं शरीर। अय्‌जूगुलिं झीत आश्चर्य खः नि, सुनां ब्यूगु उइके व गुण मरु, तर नं वं ब्यूगु गुण चाहिँ नि तत्त्वखे अयो गुण गय् वउ धाइ। झी छगू खँ ल्हाये बानी दु नि, मां बाः भिंसा धकाः मस्त भिनिले धाइ नं छगू भाषा दु नि। तर व आमसिमाया मां धयागु ला व आमसिमा हे खः नि। तर उयो छु गुण दु धकाः? न लप्तेखे स्वाद दु, न व जराखे स्वाद दु, न सिमाखे अयो स्वाद दु, खला। व आमाया धयादिसँ, आलुबखरा मांया धयादिसँ, खला। झीसं आलुबखरा नःथें तुं आलुबखरा मांया लप्ते नइ ला झीसं? नये फइ मखु नि। छाय् नये फइ मखु? मां धाःसा वया शक्ति झीसं नइ मखु वया चिजयात। तर वय्‌कःया ब्यू फल चाहिँ झीसं स्वादिष्ट यानाः नइ कि मनइ? हो कि मखु? अय्‌जूगुलिं अझ नइका मांया स्वल धाःसा ला, नइका सइबलय् पिनेया एकदमै कडा जुइ व ख्वला। अझ उकिया दुनेया ख्वला अझ हे कडा जुइ। अझ जक दुने जक अझ चाहिँ नि नयेगु गुदि दइ, अले रस दइ दुने। स्वयादिसँ। धायेबलय् नइका गय् यानाः नयेगु ला, न माकनं नये फइ, न चखुंचा बखुंचां नये फइ। आ, उकी दुने सौ चाहिँ अयो रसिलो ला, स्वादिष्ट। मनूतय्‌त यक्व गर्मी जुल धाःसा नइकाया लः त्वनेबलय् शीतल जुइ। तर ख्वांगुबलय् नइकाया रस भब्यादी मते। नइकाया रस धयागु एकदम ख्वांगु ला। अय्‌जूगुलिं तर एकदम तागती चिज खः, तर माकनं नये फइ मखु खला, मेपिं प्राणीतय्‌सं नये फइ मखु नि व। अथे थें तुं आ, झीगु नं शरीरय् झी धाइ नि, मां भिंसा मस्त भी, बाः भिंसा मस्त भिनी धाइ, तर मां चाहिँ मभिंगु जुल, मस्त चाहिँ भिंगु जुल नि उकी ला, सिमाखे च्वंगु। अझ जिं छिकपिन्त धया नि, व इसि धाइपति खला फल, उयो मां स्वयेबलय् ला ग्यानापुसे च्वं ला, न्ह्याथें थ्यूसां ति जक ति वं, तर वं ब्यू चिज फल खला झीत गुलि स्वादिष्ट। अथे थें तुं भगवानं छु धाउ धाःसा, छंगु शरीर न्ह्यागु हे जुइमा, छंगु दुने प्रभु दु ला, प्रभुयात स्वीकार या। भगवान कृष्णं नं धयादिल, जिगु स्वरूपयात दर्शन यायेत यक्व भक्ति माः छु, यक्व भक्ति माः। अथें तुं द्रौपदीं नं पूर्वजन्मखे भगवानयात त्याग याउ मखु कि, वय्‌कःयाके भक्ति मगाउ जुयाः त्याग याउ। अले जब थन धयादिल, हे द्रौपदी, छं जितः थ्व जुनि यक्व भक्ति यात, अय्‌जुयाः जिं छन्त आपत जब जुल, तब तब जिं छन्त दर्शन ब्यू वया। आः चाहिँ नि न्ह्याबलें जिगु शरणय् छ च्वँ, छंगु दुःख जिं दक्वं निवार यानाबी। जिं दक्वं छंगु दुःखयात जिं छन्त चाहिँ दक्वं नाश यानाबी। अय्‌जूगुलिं थ्व दुःखय् लागोगे जो दुःख तुमको, तो दुःख तुमको लागसी, याद करो निज सुख, तो दुःख पाछा भागसी। दुख में पिउजी मिलसी, सुखे न मिल्या कोय, अपने धनी का मिलना, सो दुःख सही होय। महाप्रभु प्राणनाथजिं नं धयादिल, यदि चाहिँ नि परब्रह्म परमात्माया धाम व प्रभुया दर्शन दइगु जूसा चाहिँ लाख बेर शिर दीजिए, ताबे न आवे सरवर। न्ह्याक्व दुःख सह यायेगु तयार जुं छु प्रभुया दर्शन दइगु जूसा। यदि प्रभुया धामय् वने दइगु जूसा, अय्‌जूगुलिं झीसं भक्ति यायेमाल, स्वयादिसँ। थ्व जुनियात, थ्व अवसरयात गबलें नं झीसं त्वःतादी मते। थ्व मौका वइ, झीत पियाच्वनी मखु छु। मौका वइ, पियाच्वनी मखु। अय्‌जूगुलिं झीत मौका आउँछ पर्खिँदैन, बगेको खोला फर्किँदैन धाइ नि। हला, व लः चाहिँ नि ल्याहां वन, ल्याहां वन धाइ, झीसं गबलें न्यना ला? लः धयागु खालि गन नं वन, अन जक वनाच्वनी। व लः ल्याहां वल धयागु ला झीसं न्यने खनी मखु। अथे थें तुं झीगु जीवनय् नं समय धयागु नं खुसिबाः वने थें वनाच्वंगु दु, दिन वने थें वनाच्वंगु दु, रात वने थें वनाच्वंगु दु। न्हिं न्हिं झी अवस्था परिवर्तन जुयाच्वनी। अस्ति जायते वर्धते विपरिणमते अपिच्छति विनश्यति। झीगु जीवन परिवर्तन जुयाच्वनी, जुयाच्वनी, जुयाच्वनी। अय्‌जूगुलिं झीत परमात्मां नं धयादिल, व द्रौपदीं जक पश्चाताप याये माःगु मखु कि झीसं नं जीवनय्, झीसं नं धर्म मयानागु जूसा पश्चाताप याये माः। थ्व महिना थज्याःगु पवित्र महिना, स्वयं भगवान मत्स्य अवतार कयादीगु महिना, स्वयं नृसिंह भगवानं अवतार कयादीगु महिना, थज्याःगु पवित्र महिनाखय् झीसं स्वयं भगवान नारायण द्यः नं कृष्णयात दर्शन प्राप्त जूगु महिना, अधिक मासयात भगवान कृष्णं शरण बियादीगु महिना, थज्याःगु पवित्र महिनाखय् भगवानया नाम कायेत झीसं त्वःते मज्यू। नाम बिना सुख छैन जगतमा, कृष्ण सधैँभरि गाऔँ, कृष्ण सधैँभरि गाऔँ भक्त, कृष्ण सधैँभरि गाऔँ भक्त, कृष्ण सधैँभरि गाऔँ, नाम सधैँभरि गाऔँ। नाम बिना सुख छैन। दामोदर, हे दयासिन्धु, हे कृष्ण, हे कृष्ण जगत्पते, हे नाथं, हे रमानाथं, हे केशव, हे क्लेशनाशनं, हे दीनभयदातः। वय्‌कलं धयादिल, हे प्रभु, हे गोविन्द, हे गोपीनाथ, हे दीनबन्धु, हे दयानिधि, हे दुःखनाशकं, हे परमात्मा कृष्ण, जितः शरण बियादिसँ। थौं व हे देवीं नं कृष्णया नाम कयादिल। कृष्ण, कृष्ण, कृष्ण धयादिल। श्वास श्वासय् कृष्णया नाम कयादिल। श्वास श्वासय् कृष्णयात याद यानादिल। अय्‌जुयाः हे हृदयवासी कृष्ण धकाः प्रार्थना याःबलय् वय्‌कःया इज्जतयात रक्षा यानादिल। अय्‌जूगुलिं गोविन्द गोपीनाथं दीनबन्धु दयानिधे दुःखनाश परमात्माकं, हे परमात्मा, जि मां मरु, न माता च, न तात च, न भ्राति च, भ्राति वयर, जि सुं हे मरु, जि ज्ञानी नं मरु, जि दुःख हे दुःख, जिगु संसारय् सुं हे मरु। हे दीनबन्धु, हे भक्तवत्सल, हे करुणानिधि, हे परमात्मा, हे दामोदर, हे दयासिन्धु, हे कृष्ण, कृष्ण जगत्पते, हे परमात्मा कृष्ण, जितः रक्षा यानादिसँ। भगवानं जब जब दुःख परे जुल, तब तब भगवानं वय्‌कःयात कृपा यानादिल। कृपा सिन्धु जुयादिल, दया सिन्धु जुयादिल, वय्‌कः भक्तवत्सल जुयादिल, वय्‌कः आत्मा स्वरूप जुयादिल, अले नाथया नाथ भगवान कृष्ण परमात्मा स्वरूप जुयाः वय्‌कःयात रक्षा याः झाल। अय्‌जूगुलिं जब झीसं भगवानयात शरणागत वन धाःसा झीगु दक्वं दुःख वय्‌कलं कयादी। दुःखखे नं दुःख हे जुइ मखु छु। दुःखखे नं सुख जुइ हं। दुःख धयागु दइ हे मखु वइत। दुःख मानय् जुइ मखु छु। लागोगे जो दुःख तुमको तो दुःख तुमको लागसी, याद करो निज सुख तो दुःख पाछा भागसी। वय्कलं धयादिल, दुःखखे नं दुःख हे सम्झे जुइ मखु छु। गय् जि व अय् सुख गय् जि हला, दुःख धयागु ला झीत मेपिसं ब्वःबिसां दुःख मनय् जुइ, झीत माःगु चिज मदुसां नं दुःख जुइ, शरीरय् रोग वःसां दुःख जुइ। तर छम्ह गुरुयात हस्पिटलय् नापलाः वनागु ला जिमिसं। वया शरीरयात एकदमै कष्ट जुयाः तुतिं न्यासि वने मफु, एकदम कष्ट जुयाच्वंगु दु। जिपिं वनाः, गुरुजी, छितः गुलि दुःख जुल ला धाःसा, जितः छु जू धकाः थ्व जिगु खोलयात ला खनी, थ्व जिगु शरीर खोलयात ला खनी, छुं जू मरु जितः छु जू धकाः, जितः सुनं छुं याये फइ ला? जि ला आत्मा स्वरूप खः, थ्व जूगु थ्व हे शरीरयात जक खः। अय्जूगुलिं पीर काये मते, जितः छुं जू मखु। थ्व शरीर जिगु मखु, थ्व प्रकृतिं नं ब्यू, थ्व पृथ्वी, जल, अग्नि, वायु, आकाश नं ब्यूगु, थ्व शरीर जिगु मखु, थ्व अस्ति जायते वर्धते विपरिणमते अपक्षयति विनश्यति, मांया गर्भखे वल, जन्म जुल, बढे जुल, हुर्के जुल, परिवर्तन जुल, छन्हु चिताखे च्वनीगु जुल, अज्याःगु शरीर जिगु मखु। अय्जुयाः जि व शरीर मखु। वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृहाणि नरोपराणि तथा शरीराय विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि। जिगु शरीर हे मखु हो। अय्जूगुलिं जितः स्यात धायां छु याये? न्ह्यागु चिज नं जिगु धालकिं जक दुःख वइ हं छु। दुःखखे जिगु धालकिं जक दुःख वइ। जिगु मधाल धाःसा दुःख वइ मखु हं। लँय् मनूत गुलि मनूत फ्वनाच्वनी, दक्वं खनाः कथैभरि दुःख जुल धाइ ला? धाइ मखु, वास्ता याइ मखु हं। हस्पिटलय् गुलि मनूत बिरामी जुइ वइ हं, तर डाक्टरं मिखालं ख्वबि तइ ला? तइ मखु हं। झन बिरामीत वयेमा धकाः चाहिँ धूपबत्ती याइ हं। छाय्? खला? बिरामीत वल धाःसा थःगु व्यवहार चले जुइगु जुल। अय्जुयाः वय्कःपिन्सं धाइ हं, बिरामीत वयाः मिखालं ख्वबि धर धर वइ मखु। छाय्? जिगु मधायागु जुयाः। अले जिगु बाः जूसा, जिगु मां जूसा, जिगु दाजु जूसा, जिगु किजा जूसा, जिगु तःकेहेँ जूसा, जिगु मस्त जूसा, व चाहे डाक्टर हे जूसां ख्वबि मवइ ला? खः कि मखु धयादिसँ। ख्वबि गुबलय् वइ? जिगु धालसा ख्वबि वइ, कर्पिनिगु धालसा वइ मखु। गुलि ख्वयाच्वने माउ धकाः अझ ब्वःबी डाक्टरं। थःथितित नि ख्वयाच्वनी ला, मांयात दुःख जुल धकाः मस्तय्त ला मिखालय् ख्वबि वये वइ। वलकि गुलि ख्वयाच्वना, सकसियां बिरामीत मरु ला, छं जक मां बिरामी ला धकाः अझ ब्वःबी। अय्जुयाः नापलाक हे बी मखु खला। थुलि बजे लिसें थुलि बजे जक नापलाये दइ धकाः झीत दुने तक नं मछ्वइपिं दइ डाक्टरतय्सं, खः कि मखु? अय्जुयाः जिगु धाल धाःसा जक दुःख वइ, दुःखयात नं जिगु मधाल धाःसा दुःख वइ मखु। अय्जूगुलिं इमिसं न्ह्यागु धाःसां थः धाःका, वं धाःगु उइत हे का धालसा दुःख वइ मखु छु। अय्जुयाः भगवान बुद्धयात मवःनि दुःख खला। गुलिसिनं ब्वःबिल, गुलिसिनं ब्वःबिल, गुलिसिनं ब्वःबिल। थः हे दाजुं नं गुलि दुःख बिल बिल, तर वय्कःयात भतिचा नं असर मजू। दुःख मवःगु खः ला? दुःख ला यक्व वःगु खः नि, तर वय्कःयात दुःखयागु दुःख नं मथिल। झीत नं दुःख खँ मथिके माल छु। अय् कवच चाहिँ झीसं फी माल छु शरीरय्। दुनि, गुलि झीसं वा वल धाःसा छु धाइ, वाटरप्रुफ ज्याकेट धकाः झीसं फी नि ला? खः कि मखु? हँ, झीत लःखं मथीमा, बाइक चलाइपिसं अय् फी नि खला। अथे थें तुं झीगु नं दुःखखं मथीगु कर्म धयागु हे परमात्माया भक्ति। परमात्माया अनन्त भक्ति यानाः नं झीत दुःख वल, दुःख वल धाःसा ला छु दुःख व? अय्जूगुलिं परमात्मां नं धयादिल, दुःख सम्झे जूसा दुःख, सम्झे मजूसा दुःख मखु। खनेवं दुःख वइ मखु छु। जिं धाइ नि, डाक्टरतय्‌सं हस्पिटलय् अपरेसन याये माल धाःसा मिखालं धरधर ख्वबि तयां अपरेसन याये फइ ला? हँ? वय्‌कःपिन्त कथै बरी थुइत जिं गय् यानाः शरीरयात कैंची खं च्याकेगु धकाः यात धाःसा ला व मिखालं धरधर ख्वबि तल धाःसा वं अपरेसन याये फइ मखु नि। अय्‌जूगुलिं झीसं नं संसारय् च्वंपिं मनूतय्‌सं दुःख चाये मते हँ। छाय्? करुणा सिन्धु, दया सिन्धु, भक्तिया स्वरूपा परमात्मानं झीत जि छंगु दुने च्वन कि ला छंगु दुनेया दुःख जिं दक्व नाश यानाबी हे बी नि। मेपिनिगु लागि चाहिँ वयात दुःख वःगु थें च्वनी, तर थःथःम्हं दुःख चाइ मखु छु, दुःख हे चाइ मखु। न्ह्यागु धाःसां, न्ह्यागु नःसां नं दुःख चाइ मखु छु, दुःख हे मनय् तइ मखु। चाहे मल्ता व चि नाप जानय् माःसां नं खला, लःयात हे अमृत सम्झे यानाः, दुरु सम्झे यानाः त्वने माःसां नं, झी छम्ह आश्रमय् बुढीमां छम्ह दु, सुनां नं धिबा ब्यूसां काइ मखु खला। अले गुबलें गुबलें वय्‌कःयात चाहिँ मोइ त्वने यः ला, मोइ। अले गबलें गबलें मोइ न्यानाबीपिं मन्त धाःसां नं लः जाय्‌काः गिलासय् तइगु। अले जाखय् लः तइ, भतिभति चि तइ, अले जा ग्वाम ग्वाम नइ, साः यानाः नइ छु, मुसु मुसु न्ह्यला भबी। मां छु यानागु थ्व? मोइ नाप जा नयागु धाइ। थेक स्वसा लःखय् दुरु छाय् गिलासय् लः जक दु। अले थुकी मोइ हे मरुसा, ए गय् साः, परमात्मायात सम्झे यानाः नयागु गय् साः, मुसु मुसु न्ह्यला भबी छु। अले मोइ न्यानाइ धया म्वाःला, जिपिसं न्याः वने, न्ह्याम्हसं न्याः वने धाल कि म्वाः, दुःख बिये मज्यू, छिकपिन्त गुलि दुःख ब्यू धाइगु। अले वइ नाप आनन्द नइ। गबलें चि मल्ता नाप जा नइ स्वयादिसँ। गुलि मछि तरकारी थरी दःसां नं चि मल्ता नाप जा नयेगु बानी हं छु। व चि मल्ता ठ्याक्क थियाः नयेबलय् चाहिँ आनन्द वइ हं छु। आ गय् जि विचार खला। आ वय्‌कःयात व हे स्वाद आनन्द चि मल्ताखय् नयेगु। तरकारी न्ह्याक्व दःसां मतलब मरु, तर जितः चि मल्ता नये धाइगु का स्वयादिसँ। अय्‌जूगुलिं गय् विचारयात अय् हे विचारय् झी चले जुयाच्वंगु दु छु थ्व धरतीखय् ला। अय्‌जूगुलिं झीसं दुःख मानय् यात धाःसा 56 व्यञ्जन दुसां नं झीत सुख वइ मखु ला। सुख मानय् यात धाःसा नं न्ह्यागु चिजखय् नं सुख वइ। अय्‌जुयाः थौं द्रौपदीनं 14 वर्ष तक वनवास वनेमाःगु कारण छु कि धाःसा व हे भगवानया भक्ति याये मफु जुयाः। थौं भगवानया भक्ति यानादिल। चतुर्दशे पूर्ण, सदैव भविष्यता शुभम्। वय्‌कलं चाहिँ 14 वर्ष वनवास वना वयाः पुरुषोत्तम भगवानया भक्ति यानाः वय्‌कःयात मनय् सुख व शान्ति वल। अय्‌जुयाः झीसं नं भगवान श्रीकृष्णया शरणय् वन धाःसा झीगु दक्वं पाप वय्‌कलं कयादी। अले झी कीपतंग, चराचुरुंगी, पशु प्राणी जुयाः जन्म काये माली मखु। झी साक्षात् भगवान जुये दइ। वय्‌कलं भगवानं झीत भगवानया रूप बियादी। वय्‌कलं धयादिल, जिं कीपतंग, चराचुरुंगी, पशु प्राणी द्यः तक नं जिं रूप बिये मखु। जिं छन्त मामेकं शरणं गच्छामि, जिगु हे स्वरूप दान बिये। अले ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्। जितः गय् यानाः भक्ति यात, वइत जिं व हे रूप दान बिये। अय्‌जूगुलिं जिगु शरणय् वा धकाः धयादिल। आः झी नं प्रभुया शरणय् वने दत धाःसा थ्व 84 लाख जुनि वने माली मखु। 4 लाख झारपात, 9 लाख जलजन्तु, 10 लाख पंक्षी, 11 लाख कीटपतंग, 20 लाख वृक्ष, 30 लाख पशु जुनि धारण याये माली मखु, जन्म जन्म काः वये माली मखु। अय्‌जूगुलिं अनेक जन्म सन्ताप कर्म बन्धो विदाहिने आत्मज्ञानं प्रधानेनं तस्मै श्री गुरुवे नमः। अनेक जन्मया पाप चाहिँ नि नाश जुया वनी। जस्तै छन्हु छगू गामय् चाहिँ नि छम्ह भौमचा ब्याहा याना वन, स्वयादिसँ, वन। अले ससःमांनं धाल, भौमचा, छ न्हूमाः तिनि, प्यन्हु लिपा नि, प्यन्हु लिपा सुन्थय् 3 बजे दानाः व खिउँगुयात चाहिँ नि खिउँगु वांछ्वयेगु लागि बँपु वनेमाः, बँपु वनेमाः। खिउँगु वांछ्वयेत। अय्‌जूगुलिं भौमचा प्यन्हु लिपा छंगु पानय् खिउँगु वांछ्वयेगु, प्यन्हु लिपा धाल। तुफि ज्वनाः हुँ, बँपु हुँ, हाकुगु वांछ्वयेत चाहिँ नि बँपु हुँ ने छ धाल। भौमचा ला छक्क जुल बा, छु धाउ जि थ्व ससःमां, थु हे मथु, मां छु धयागु छिं धाल। व दु नि, व झी चान्हय् हाकुगु वइ नि, वइत हाकु हुँ, हुँ धायेत चाहिँ बँपुइमाः। अय्‌जुयाः हे हाकुगु छ हुँ, छ हुँ धकाः बँपु, अले हाकुगु वनी, तुयुपति वइ, प्रकाश वइ, अले ब्रह्ममुहूर्तखय् प्रकाश वइ, अले तिनि झी म्वः ल्ह्वये दइ, द्यःपुजा याये दइ, अले झी नये दइ, अले चाःहिले दइ। तुयु हे मवःसा खिउँया जक च्वन धाःसा गन झीसं पुजा याये दइ? अय्‌जुयाः छम्ह छम्हस्यागु पाः दु छु थ्व गामय्। अय्‌जूगुलिं प्यन्हु लिपा चाहिँ जिगु पाः खः। आः छ भौमचा वये धुंकल, जिं बँपु वने स्वया, छं बँपु हुँ ने हँ। अले भौमचा न्हापा न्हापापिं भौमचां ला थथे जवाफ सवाल याइ मखु, स्वयादिसँ, हस् ससःमां धाल, हस् धाल। अले वय्‌कलं चाहिँ नि थःछेँ, तापाः थौंकन्हय् थें मोबाइल मरु ला, अले थःछेँ छन्हु न्यासि वनाः, वहे खुन्हु न्यासि वनाः, कन्हय् खुन्हु न्यासि वयाः बहनी छेँ थ्यन। थ्यनाले अले वय्‌कलं चाहिँ नि छगू चाहिँ नि, न्हापा थें मोबाइल मरु, न्हापा थें त टर्च लाइट मरु, छुं हे मरु समय जुल खला। अले व भौमचां चाहिँ नि व गोबरखय् ला, अयो ब्याट्री छगू तया ला, अले वय्‌कलं चाहिँ नि व खिउँबलय् हे वय्‌कलं चाहिँ व छु धाइ व गोबरखं मता च्याकेगु छगू आइडिया वये, व ला ब्वनातःम्ह जुल, ज्ञान वयाः चाहिँ व खिउँबलय् वं बँ मपुसें हे चाहिँ नि मता च्याकाबिल छु। अले खिउँगुपति ला मन्त, स्वयादिसँ ला, तुइसे च्वनाच्वन। अले का गज्याःम्ह भौमचा लुत का, धन्य धन्य, झी ला बँ हे पुइ म्वाल धाल। गुपिं तुफि ज्वना वनीवं, गुपिं झाडु ज्वना वनीवं, गुपिं चाहिँ नि व हासा ज्वना वनीवं का। ए हाकुगु हुँ ने, हुँ ने, हुँ ने धात। व झी दु नि वा चाहिँ नि हयेबलय् झी कलि वांछ्वयेबलय् थथे थथे यानाः झीसं फय् खं नि, छ्वइ नि खला। आः छिकपिनि ला बुँ, छु धाइ, वा दइन फु, गुलिसिया बुँ मखुला, वा पिउ। अले गुलिसिया चाहिँ नि झीके बुँइ वा जाय्‌का तइतइ। अले का जिं वा वांछ्वये, छं चाहिँ नि व हासाखं वांछ्व ने धाइबलय् अले व कलि जक वानी नि खला। अथे थें त खिउँगु वांछ्वये वं, स्वयादिसँ। अज्याःगु नं छगू गाम दु हँ, छु गामय् चाहिँ नि अय् दु हँ, खिउँ वांछ्वये माःगु। तर अथे मखु, सूर्यद्यःया लाइट वल कि खिउँगु च्वने फइ मखु। प्रभुया भक्ति च्वनेवं, दुने दुहां वयेवं झीगु दुने दुःख च्वने फइ मखु। अय्‌जूगुलिं दुःख छु जुयाः वइ? गुलिसिनं धाइ नि, माताजीत गुलि दुःख, गुलि दुःख, गुलि दुःख धाइ। म्हिगः नं 11 बजे छेँ थ्यन जि खला, वय्‌कःपिन्त तःवनाच्वना, वन माथे माथे। अय्‌जुयाः छेँ थ्यंबलय् 11 बजे जुल खला। अय्‌जूगुलिं आः गुलि दुःख जुइ धाइ शरीरयात, तर सम्झे जूसा जक दुःख, नत्र धाःसा न्ह्याबलें सुख, न्ह्याबलें आनन्द। नयेगु दःसां आनन्द, मरुसां आनन्द, नयेमाः धयागु नं मरु, त्वनेमाः धयागु नं मतलब मरु। स्वयादिसँ, जिं न्ह्याबलें थन वयेबलय् 3 बजे नया वयेगु, बहनी छुं हे नये म्वाः, स्वयादिसँ। कन्हय् सुथय् जक। अले गुलि नल, न्हापा न्हापा प्यकः नयेगु चलन, आः छकः नसां गाः। स्वयादिसँ। अय्‌जूगुलिं शरीरयात गय् यानाः ब्यालेन्स मिले यायेत उलि हे गाः छु। झी मनय् चाहिँ नि मरका मगाः, मरका मगाः धकाः मनं धाःगु जुयाः जक झीत मालाच्वंगु छु न्ह्यागु चिज नं। तर सा जितः ला गुलिसिनं धाइ नि, जाः मरका हे मज्यू धाइपिं दु। गुलिसिया चाहिँ नि जाः नये धुंकाः नं बजि मरका हे मज्यू धाइपिं दु। गुलिसिया च्या मरका हे मज्यू धाइपिं दु। ला, अय्‌जूगुलिं जिमित दःसां ठीक, मरुसां ठीक, नःसां ठीक, मनःसां ठीक, न्यासि वने दःसां ठीक, न्यासि वने मरुसां ठीक। छाय् जूगु ठीक धाःसा वइत शरणागत जुयाः जुया। हला, वय्‌कःया शरणय् च्वनाः जुया। अय् जुया जक ठीक जूगु, नत्रसा चिचिधंगु खँय् नं थ्व मयाः, व मयाः, थ्व मब्यू, व मब्यू, थथे मगाः, अय् मगाः, खालि गुनासो हे गुनासो। स्वयादिसँ, खः कि मखु संसारय्? अय्‌जुयाः दुःख जूगु का झीत। नसा प्रभुं ला झीत सुखय् सुख जक बियातःगु दु नि, खला। थौं व द्रौपदीया जीवनी कथाया प्रसंग सिधल। आः छम्ह राजाया नाम दृढधन्वा राजा। दृढधन्वा राजाया प्रसंग थन भगवान नारायणदेवं कनादिल। नारद नारायणं उच्चारण यानादिल। नारायणदेवं धयादिल कि हे नारदजी, जिं छन्त दृढधन्वा नामयाम्ह छम्ह राजाया, वय्‌कः सूर्यवंश समुद्भवः दृढधन्वा नृपपूर्वः। व पूर्वजन्मखे दृढधन्वा नामयाम्ह राजां पुरुषोत्तम भगवानया गय् यानाः भक्ति यात, मूर्त मूर्तखे भक्ति यात, भाव भावखे भक्ति यात। अय्‌जुयाः भक्ति धयागु भाव धयागु थःगु भावखे जुइमाः। गुलिस्यंगु चाहिँ राशिया हे प्रभावखं चाहिँ नि, जि गय् बांलाः वसः पुना वया धकाः लँय् पिहां वन, पासापिंसं छु पुना वया व वसः, हेत्तेरिका धाल धाःसा नि, छेँय् वनाः वसः त्वःते मन दया वइ हं छु। कर्पिनिसं धाःगु बानी, न्यनेगु बानी जुल धाःसा। आः भचा दुनि जिं छिकपिन्त छगू बाखं कना नि, छम्ह मनू चाहिँ नि, घोडा न्याना हल छु, घोडा ला, सँला न्याना हल, सँला। अले भचा चिधिक सँला ला न्याना हल। न्याना हःबलय् चाहिँ नि सँलायात यक्व थाकुइ धकाः बानं धाल, नानी, नानी, छ सँला गँ, छ सँलाखे च्वय्, सँला गयाः चाहिँ छन्त जिं सँला, जिं ल्हातय् छु धाइ खिपः ज्वनाः जि वने, छ सँला गँ धाल। अले म्ह्याय्‌म्ह च्वन। लँय् छम्ह मनुखं नापलात छु। गन्यम्ह पति म्ह्याय्‌मचा जुइ, अन्यम्ह बा, बुढाम्ह बायात चाहिँ न्यासिकाः म्ह्याय्‌म्ह चाहिँ मजा सँला गयाः न्यासि वन धकाः धाल। धाःबलय् चाहिँ म्ह्याय्‌नं धाल, बा, बा, जितः ला गय् चित्त दुःख जुल, छि च्वनादिसँ, जि चाहिँ नि न्यासि वने बरु, थ्व सँला भचा चिधिक वइत थाकुइ, अय्‌जुयाः छि दनासँ धाल। आः सँलाखे बाःम्ह पति च्वन, म्ह्याय्‌म्हसिनं व खिपः ज्वनाः न्यासि वन। वंबलय् हानं छम्ह मनुखं धाल छु, गन्यम्ह पति मनू जुइ, स्व का, अन्यम्ह चिकिधिम्ह मचा म्ह्याय्‌यात चाहिँ नि अय् तुतियात तुति स्याकाः चाहिँ बौम्ह चाहिँ मजां सँला गयाः वन, म्ह्याय्‌म्हसित चाहिँ अय् न्यासिकाः वन, गन्यम्ह मछाः मजूम्ह बौम्ह पति धाल छु, छु याये छु याये का। अले छु याये छु याये जुल ला, अले छु याये छु याये जूबलय् म्ह्याय्‌नं धाल, बा, छि नं सँला गये मते, जि नं सँला गये मखु, बरु छि नं न्यासि वने, जि नं न्यासि वने धाल। भचा लिपा क्वय् थ्यंबलय् गन्यपिं मनू जुइ सँला न्याना हल, स्व का निम्ह लुखु लुखु न्यासि वनाच्वन। हेत्तेरिका, सँला गये म्वाः ला, गन्यम्ह पति खने धकाः धाल ला। आः छु यायेगु का, छ च्वंसां जितः ब्वःबिल, जि च्वंसां छन्त ब्वःबिल, झी निम्ह न्यासि वंसां नं झीत हे ब्वःबिल। आः छ नं च्वँ, जि नं च्वँ, नु, निम्हं सँला च्वने नु धाल। निम्हं सँला च्वनाः न्यासि वन। भचा उखे थ्यंबलय् ला मनूतय्‌सं ब्वःबिल, कसो गय् अधर्मी मनूत। स्व अन्यम्ह चिकिचाधिम्ह सँलायात गुलि थाकुल जुइ। अन्यपिं निम्ह निम्ह धारे मनूत अय् यानाः चाहिँ नि सँला गयाः वल धकाः ब्वःबिल। खला, आः छु याये का, आः गय् यायेगु का, आः गय् यानाः वनेगु ला? मच्वंसां नं ब्वःबीपिं, च्वंसां नं ब्वःबीपिं, छम्ह च्वंसां ब्वःबीपिं, निम्ह च्वंसां ब्वःबीपिं, मच्वंसां ब्वःबीपिं, च्वंसां ब्वःबीपिं, छु यायेगु का धाल छु। अले आः चाहिँ न्ह्याम्हसिनं न्ह्याःगु धाःसां न्हाय्‌पनय् चाहिँ कपाय् तयेगु ने नानी धाल। न्हाय्‌पनय् कपाय् तयेगु, सुनं छु धाल थुइके मखु, झी थःगु अनुसारं वनेगु धाल छु। अय्‌जुयाः संसार धयागु अय् खः ने। अय्‌जूगुलिं सुनं छु धाइ, सुयागु लागि वसः ब्वनेगु, सुयागु लागि साहु भिंगु नयेगु, सुयागु लागि धर्म यायेगु, सुयागु लागि कर्म यायेगु, सुयागु लागि ज्या यायेगु, सुयागु लागि मयायेगु, यायेगु थःगु लागि थःम्हं यायेगु कर्तव्य। किं कर्तव्यं किं धर्मं, खः कि मखु? अय्‌जूगुलिं न्ह्याथें याःसां नं थाकुगु थें थ्व। अय्‌जूगुलिं थःगु थें हन्ना हन्ना वये म्वायेका। परमात्मां झीत थःगु ज्ञान बियाहःगु दु। संसारं धाःगु न्यने मयायेगु लागि ब्रह्मज्ञानया ध्वनि खँ न्हाय्‌पनय् ध्वनि तल धाःसा कपाय् तयाः जक ला जुइ मजिल। न्हाय्‌पनय् चाहिँ नि अय् ध्वनि वल धाःसा न्ह्याम्हसिनं न्ह्याउ धाःसां मतलब जुइ मखु। भगवान बुद्धयात छुं हे मजू, भगवान कृष्णयात न्ह्याउ धाःसां छुं हे मजू, भगवान श्रीरामयात न्ह्याउ धाःसां छुं हे मजू। अय्‌जुयाः झीत नं छुं जुइ मखु भगवानया भक्ति यात धाःसा। धृतधन्वा नामयाम्ह राजाया पूर्वजन्मया कथा कन्हय्‌या प्रसंगखे वइ। ला, झी भगवानया भक्ति द्रौपदीं नं यक्व यानादिल। कृष्ण भक्तिखे शरणागत जुल। झी नं पुरुषोत्तम भगवानया शरणागत जुये फय्‌का। अहं त्वा सर्वे पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः। भगवानं झीत मोक्ष बी, जन्म काः वये माली मखु, 84 लाख जुनि जुइ मखु। अय्‌जुयाः व हे भक्ति यानादिसँ धयागु शुभ भावया साथं आःया प्रवचनयात थन हे क्वचाय्‌के। हानं कन्हय्‌या प्रसंग ज्वनाः जि छिकपिन्थाय् वये ला। अले थनया कार्यक्रम यक्व भक्ततय्‌सं स्वयाच्वंगु दु ला। अय्‌जुयाः युट्युबखे छिकपिन्सं नं स्वयादिसँ ने। नेवाः भाषां वयाच्वंगु दु ला। युट्युबखे स्वयादिसँ वइ ला। युट्युब च्यानल सपना माताजी धकाः सर्च यानादिसँ। युट्युबखे वइ, स्वयादिसँ ने। थन भाइपिसं गुलि दुःख यानाच्वंगु दु ला, अनंलिसिं झायाः ला, क्यामेराखे कैद यानाः, अले थ्व कार्यक्रम सिधये धुंकाः नं वइ थ्व कार्यक्रम ला। अय्‌जूगुलिं छिकपिसं युट्युबखे स्वयादिसँ। गबलें गबलें व फेसबुक पेजखे चाहिँ नि गबलें गबलें ह्याक यानाबिया छु। अय्‌जुयाः चाहिँ युट्युब धयागु ला एकदम बलियो। अय्‌जुयाः उकी स्वयादिसँ ने, सकलेसं स्वयादिसँ। छेँय् वनाः मोबाइलय् मस्तय्‌त सर्च यानाब्यु धाः, अले व युट्युबखे वइ, छिकपिसं स्वयादिसँ। धयागु शुभ भावया साथं आःया बानियात थन हे क्वचाय्‌के। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्ति, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। आः जिं पुरुषोत्तम कथा कना। आः झी थ्व चैत्र महिनाया रामनवमीबलय् रामायण कथा जुइ ला। अले श्रावण महिनाखे कृष्ण भगवानया कृष्ण झुला कार्यक्रम जुइ खला। अले कार्तिक महिनाखे दामोदर भगवानया कथा लीला जुइ, वैशाख महात्म्य कथा जुइ खला। आः झी थ्व मत्स्यनारायण द्यःया नं मत्स्य पुराण दु छु। हला, मत्स्यनारायण द्यःया नं मत्स्य पुराण दु। नृसिंह भगवानया नं नृसिंह पुराण, भगवानया चाहिँ नि पुराण दु खला। अले हरेक पुराण दु नि, तर झीसं समय समय न्यनेगु समय नं झीत माः। अय्‌जूगुलिं न्ह्याबलें नं सुख जुइमा छिकपिन्त धयागु शुभ भावया साथं आःया बानियात थन हे क्वचाय्‌के। आः थ्व जि 2 वर्ष लिपा सक्वय् नदीखे 108 पारायण, 108 पारायण यायेत्यनागु दु ला। आः 1.5 वर्ष दइतिनि ला। अले उबलय् चाहिँ नि जिं चाहिँ छिकपिन्के आश याना छु धाःसा थ्व स्वां छु स्वां, असाध्यै बांलाः छिकपिन्सं स्वां थ्वय्‌कातःगु दु ला। अले भचा भचा स्वां छायेत झायादिसँ ने। सक्वय् छु। आः उखुन्हु न्यागः गोलि प्यंगः न्यागः गाडी ज्वनाः झायादिल। तयारी यायेत अझै टाइम लगे जुइतिनि। अय्‌जूगुलिं छिकपिनिगु सकसिगु नम्बर व नाम दत धाःसा, अले जिं ठ्याक्क फोन यानाः छिकपिन्त सःते दइ। आः थ्व कार्यक्रमय् छिकपिं दक्व नाप हानं हानं दर्शन जुइ ला मजुइ ला, जिगु ल्हातय् मदु खला। कृष्ण मन्दिरय् 15-15 गते म्हिगः एकादशीया कथाय् धाये ल्वःमन खला। आः वइ 15 गते चाहिँ जिं न्यू एकादशीया हे मिलय् यानाः जिं छिकपिन्त एकादशीया कथा कने। आःयात थ्व हे विश्राम याये ला। 15-15 दिनय् ला जि वइच्वनागु हे दु, तर छिकपिं गुलिपिं झाये फइ झाये मफइ, अय्‌जूगुलिं उबलय्‌या लागि निमन्त्रणा यायेत चाहिँ छिकपिनिगु नाम व नम्बर माः जितः। अय्‌जूगुलिं ठ्याक्क च्वया हयादिसँ ने फोन यायेत। फोन ला ल्हनी नि छिकपिन्सं मखु ला। अले जि सपना माता धाइबलय् झासँ धाइबलय् झासँ ने सक्वय् ने। अन 2 वर्ष लिपा दनि टाइम अझ। आः हे धयातल धाःसा ला झीत मतिइ वइ नि। अय्‌जूगुलिं झासँ। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतं गमय। ॐ शान्तिः, शान्तिः, शान्तिः।